डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुं'दे सब्भै दा स्वागत ऐ। अ'ऊं राजन वैद आं। अज्ज तुसें गी अस लेई आए दे आं चन्हाब दरेआ। तुस जानदे ओ कि अखनूर बिच चन्हाब दरेआ जिसलै बौंह्दा ऐ ते अज्ज बरसात दे चलदे एह् चन्हाब दरेआ अपनी सीमा लंघी चुके दा ऐ, यानी कि एह्दा जलस्तर तुस दिक्खी सकदे ओ कि एह् जिया पोटा घाट में मौजूद आं। जेह्ड़े लोक अखनूर आए दे होङन, उ'नें गी पता ऐ कि जिया पोटा घाट मंदर ऐ ते मंदर दे कन्नै गै तुस दिक्खी सकदे ओ कि एह् जिया पोटा घाट पूरा पानी च समाई गेदा ऐ। प्रशासन पासेआ बी एह् हिदायत दित्ती गेदी ऐ लोकें गी कि तुस अलर्ट रौह्ना, तुस एह् कोशिश करनी कि जेह्ड़े कि इलाके निचले इलाके ने, उत्थूं निकलियै उप्परी इलाके च आई जाना, क्योंकि जि'यां कि बारिश होआ दी लगातार, ओह्दे कन्नै एह् हून ज़्यादा हून खतरा बधी गेदा ऐ। ते में जित्थै मौजूद आं ते तुस दिक्खी सकदे ओ कि सामने इक शमशान घाट डुब्बी चुकेआ पानी च, ते एह् जिया पोटा घाट आम दिनां च तुस दिक्खी सकदे ओ इत्थै लोक जो ऐ एह् घूमने आंदे ने, लेकिन अज्ज इत्थै लोकें दी तादाद काफी घट्ट आवा दी ऐ। ओह्दी वजह एह् ऐ कि प्रशासन पासेआ अलर्ट कीते गेदा लोकें गी कि इत्थै जो ऐ इत्थै पानी मता आई सकदा ऐ ते इत्थै तुस नेईं आना। एह् जेह्ड़ा चन्हाब दरेआ जि'यां पानी आवा दा, एह् आम दिनां च किन्ना रश होंदा ऐ ते अज्ज तुस दिक्खा दे ओ कि किस स्हाब नाल पानी बधा दा ऐ? पानी बधदा जंदा ऐ, एह् पानी बड़ी उप्पर तक्कर जंदा ऐ, एह् पौड़ियां बिल्कुल डुब्बी जंदियां न, जेह्ड़ियां पौड़ियां पिच्छें दिखदे तुस। ते पानी काफी आंदा ऐ, एह् ऐल्लै सवेरे सवेरे दा टैम ऐ, ऐल्लै लोक घट्ट आई गेदे न। तुस दिक्खेआ होएगा कि थल्ले ग्रां बी हैन काफी, हां जी, ते उ'नें गी बी खतरा बधी जंदा। हां, उ'नां नूं बी बड़ा खतरा होंदा ऐ। बिच गुज्जरां ने डेरे लाए न, एह् बी बिच मतलब होई जंदा इ'यां, फसी जंदे न केईं बार, केईं ग्रां रुढ़ी जंदे न थल्ले जाके, जेह्ड़े मतलब बन्न देने चाहिदे न साइड उप्पर थोह्ड़े। ते तुस दिक्खी सकदे ओ, साढ़े कन्नै स्थानीय लोक बी केईं मौजूद ने। अस तुसें गी एह् जानना चांह्दे कि मतलब एह् जिया पोट घाट ऐ, एह् डुब्बी चुकेआ ऐ। पिच्छे असें शमशान घाट बी दिक्खी आए दे आं, ओह् बी डुब्बी चुके दा ऐ। ते इस वक्त जेह्ड़े थल्ले ग्रां ऐ, किन्ना खतरा उ'नें गी? एह् थल्लै तकरीबन परगवाल, जेठ, गड़खाल, सारे बड़े इलाके रुढ़दे न। बड़ा पानी, मुसीबत बड़ी आंदी ऐ, क्रेट पे पानी रुढ़ी जंदे न, डंगर बी रुढ़ी जंदे होंदे, जमीनां बड़ी रुढ़ियां, पैसे मिलदे केईं बारी नेईं मिलदे। मगर इत्थै बड़ी, केईं बारी, इक बारी ते पानी मंदर दे उप्पर बी I गेआ हा, ते बड़ा पानी आंदा हर बारी। ते बाकी दिक्खो, बारिश बारी उप्पर होआ दी ऐ। लोकें गी हून इक तां डर होआ दा, खौफ होआ दा कि जि'यां कि पानी बधा दा, अस दिक्खा दे आं, साढ़े खलोते खलोते गै पानी इत्थै आई चुके दा ऐ। एह् केईं बारी यकदम पानी आंदा, सलाल आह्ले बी केईं बारी पुलिस गी इतलाह करदे न, पर दरेआ दे कंढै नेईं जाओ, जेह्दे कन्नै कोई बच्चा रुढ़ी जा, कुसै नेईं मिलदा इत्थै। इत्थै पानी दा बहाव बड़ा तेज ऐ, एह् बच्चा इत्थै रुढ़ी जा, कोई लभदा निं ऐ। ते हर बारी इत्थै इक दो बंदे हर बारी रुढ़दे न। ते प्रशासन पासेआ बी हिदायत दित्ती गेदी लोकें गी, कि तुसां लोकें गी कोई हिदायत सुनने गी आई कि प्रशासन तरफा बी आखेआ गेदा ऐ कि नदी नाले दे कोल नेईं जाना हून? ओह् बेसिकली प्रशासन ते बहुत अच्छा करदा ऐ, ओह् ठाकदे बी हैन ओह्, फिर बी ओह्दे आखने बाद बी लोक आई जंदे न। प्रशासन बी किन्नी ड्यूटी देऐ, उप्पर बी दिंदे न, केईं बारी उप्पर बी जंदे न, सारे करदे न ड्यूटी, फिर बी ओह्दे बाद बी लोक जेह्ड़े अवेयर निं हैन, मतलब अपनी जिद्द करदे न केईं बारी। अच्छे लोक जेह्ड़े ओह् पिच्छें रौंह्दे न, पर जेह्ड़े शरारती लोक होंदे न ओह् अपने बाद आंदे निं हैन। तुसें गी में इक पिक्चर दिखाना चाहगा, एह् तुस दिक्खेओ कि साढ़े खलोते खलोते गै पानी साढ़े इत्थै, असां मंदर उचाई उत्ते ऐ ते अस उत्थै खलोते दे आं, लेकिन एह् पानी इत्थै तक्कन पुज्जी गेदा ऐ। एह् जेह्ड़ा जिया पोटा घाट ऐ, आम दिनां च एह् मंदर ऐ एह्दे उत्ते, ते एह् कन्नै गै लोक इत्थै खलोइयै पूजा जो है करदे ने सवेरे सवेरे आइयै, लेकिन अज्ज घट्ट लोक आवा दे ने, क्योंकि अज्ज प्रशासन पासेआ एह् अपील कीती गेदी ऐ कि लोक जेह्ड़े ने ओह् दरेआ दे कंढे घट्ट जान, क्योंकि पानी यकायक बधी सकदा ऐ ते लोकें गी दिक्कतां बधी सकदियां। कन्नै एह्दे कन्नै गै जेह्ड़े इलाके ने, जि'यां कि इत्थै दे स्थानीय लोकें गलाया कि थल्ले कुछ इलाके ने जित्थै कि एह् ग्रां ने पौंदे ने, ओह् ग्रावां बिच बी जो है प्रशासन पासेआ अपील कीती गेदी ऐ कि लोक जो है ओह् अलर्ट मोड उप्पर उ'नां नूं रौह्ना चाहिदा ऐ। जि'यां कि तुस दिक्खी सकदे ओ कि एह् पानी यकायक बधियै साढ़े हून जेह्ड़े पैर ने ओह् पानी डुब्बी चुके दे ने ते एह् पानी यकायक बधदा ऐ। इ'यो खासियत ऐ कि जेह्ड़े एह् दरेआ होंदे ने एह् बड़े खतरनाक होंदे ने ते यकायक पानी जेह्ड़ा ऐ ओह् बधियै कि'यां उप्पर आई जंदा ऐ ओह् किसे गी पता निं चलदा। साढ़े कन्नै हून एह्दे, जि'यां कि अस दिक्खेआ कि साढ़े खलोते खलोते गै पानी यकायक बधी गेआ, इ'यां गै बधदा पानी? हाँ जी सर, इधर हर साल पानी आता है इधर। जुलाई में हर साल इधर पानी आता है, काफ़ी पानी होता है। आप देख सकते हैं, काफ़ी पानी चढ़ा हुआ है इधर। तुस केह् आखना चाहगे कि हून जि'यां अस खलोते दे आं इत्थै, ते जगह जगह पानी इद्धर तक पुज्जी गेदा ऐ, ते इ'यां गै पानी पुजदा ऐ, ते खतरा किन्ना लोकें? केईं बारी सर ऐसी गल्ल होंदी ऐ, पानी बैठे बैठे बधी जंदा, क्योंकि बारिश बहुत उप्पर होंदी ऐ, पानी जकदम पूरे नाले कट्ठे आई जंदे न। ते ओह् पानी जकदम ऐसा बधदा ते लोकें गी नट्ठने दी बेह्ल निं होंदी ऐ। उप्पर दा केईं बारी डंगर डुंगर बी I जंदे रुढ़ियै, मवेशी मतलब इ'यां जकदम नाले नूले बैठे होंदे न, पानी बिच फसी जंदे न ओह्। ऐसा पानी आंदा, फिर ओह् बी नाल ही आई जंदे न केईं बारी। जी हां, तुस दिक्खी सकदे ओ कि कन्नै कन्नै जो है पानी दी जेह्ड़ी एह् तुस दिक्खी सकदे ओ, आवाज़ सुनी सकदे ओ कि जे तुस इत्थै खड़ोवोगे, तुहां के इत्थै खड़ोए एह् पता लग्गग कि पानी दी जेह्ड़ी स्पीड ऐ ओह् किन्नी तेज़ ऐ। ते जिन्ना कि एह् लोकल लोकां ने गलाया है कि केई दफा लोक, हालांकि प्रशासन पासेआ अपील कीती जांदी ऐ, लेकिन लोक इत्थै पुज्जी जांदे न ओह्दे बावजूद, लेकिन पानी पिच्छें जिसलै लगभग यकायक बधी जांदा ऐ ते उस बेल्लै लोकां कोल जो है कहीं जाने दी बी जो है उसदा टाइम नेईं होंदा ऐ। ते इसलिए प्रशासन पासेआ एह् बार-बार अपील कीती गेदी ऐ आम लोकां गी, आम नागरिकां गी कि फ्लैश फ्लड आई सकदे न, मड फ्लैश आई सकदे न, क्योंकि एह् प्हाड़ी इलाके जेह्ड़े न, उत्थै जिसलै बरखा होंदी ऐ ते उसलै पानी किस तादाद च आंदा ऐ ते ओह् ओह्दा पता नेईं चली पांदा ऐ। ते केईं ऐसे छोटे नदी नाले न जित्थै यकायक पानी जो है ओह् दरेआ बिच आई जंदा ऐ ते दरेआ दा जेह्ड़ा जल स्तर ऐ ओह् बधी जंदा ऐ। ते लोकें गी अपील प्रशासन पासेआ कीती गेदी ऐ। ते किन्ने के लोक जेह्ड़े इत्थै न, जिन्ना कि खतरा होई सकदा ऐ? काफी सारे लोक न, अग्गें सारे ग्रांऽ जेह्ड़े न, इ'नें सारें गी खतरा ऐ। पिच्छें बी काफी ग्रांऽ न। जिसलै रातीं सौंदे ओ ते तुस एह् ध्यान रखदे ओ कि पानी बधी सकदा ऐ, अस खतरे च आई सकदे आं? हां जी, हां जी, बिल्कुल, पानी बधी सकदा ऐ। एह्दे कोई ओह् निं ऐ कि पानी दा कोई पता निं ऐ कुसलै आई जाना, किन्ना आई जाना ऐ। एह् दरेआ दा कोई अंत निं पाया ऐ कि केह् पता रातीं सुत्ते दे ही पानी उप्परा तक्कर आई जाए, ते पता निं लगदा ऐ कि किन्ना पानी ऐ, किन्ना नेईं आवा दा ऐ। तुस दिक्खी सकदे ओ, लोकां दा कहना ऐ कि पानी दा निं पता चलदा। ते हून जि'यां कि प्रशासन ने अपील कीती दी कि नदी नालें कन्नै जेह्ड़ा ऐ कि ओह् घट्ट जाओ तुस, ते तुस लोकें गी, जेह्ड़े इत्थै थुआढ़े आम लोक न अखनूर दे जां अग्गें पिच्छें ग्रांऽ न, किन्नी अबादी होएगी कि मवेशी हर साल उं'दा नुकसान होंदा ऐ? सर, 100 ग्रांऽ न थल्ले, 100 ग्रांऽ। परकवाल आंदा, गड़खाल आंदा, ओह् सैंथ आंदा, ओह् पाकिस्तान बार्डर आंदा, उत्थूं साढ़े लोक इद्धर लोकल रैंह्दे न। कोई डंगर शंगर लेई जंदे न। ओह् दिक्खो, इत्थै पानी अंदर बाया मिलेआ, ओह् बश्कार टापू ऐ। उत्थै बिच बी हाल्ली बी उत्थै गुज्जरें डेरे न, उत्थै उ'नें डेरे लाए न, उत्थै मंजां मुंजां फस गेदियां उं'दे हल्लै। पानी इद्धरा बड़ी जंदा, ओह् दूजी दोनों बक्खी पानी घेरी लैना उ'नां नूं। ते केईं बारी नकाल लैंदे न, केईं बारी फसी जंदे न उत्थै। मगर पानी दा बड़ा बहाव बड़ा होंदा दा। जि'यां तुस दिक्खी सकदे ओ कि इ'नां ने, एह् लोकें दा साफ गलाना ऐ कि केईं ग्रांऽ न इत्थै, एह् जेह्ड़े कि एह् चन्हां दरेआ दे कंढे कंढे बस्सी गेदे न पिछले कुछ सालां तो। उत्थै गुज्जरां दे कुल्ले बी हैन ते कन्नै उं'दे कोल मवेशी बड़े ज़्यादा होंदे न ते मवेशियां गी बी खतरा ऐ ते आम लोकें गी बी खतरा ऐ। ते एह् अपील प्रशासन पासेआ लगातार कीती जा दी ऐ ते लोक बी अवेयर होआ दे न। इत्थै अखनूर दे जेह्ड़े लोक न ते उ'नें गी बी पता ऐ, उ'नें हर साल दिक्खी दी ऐ, पिक्चर दिक्खी दी ऐ कि कि'यां कि जेह्ड़ा चन्हां दा दरेआ दा जेह्ड़ा पानी ऐ ओह् यकायक बधी जंदा ऐ ते लोकां आस्तै जेह्ड़ा ऐ खतरा पैदा होई जंदा ऐ। ते इस्सै ताईं कि लोक जो है अवेयर न ते हून लोकां दी इ'यै कोशिश ऐ कि इ'यै प्रार्थना ऐ भगवान कन्नै कि एह् जेह्ड़ी बरखा होआ दी ऐ लगातार, एह् रुकी जाए ते एह्दा जेह्ड़ा जल स्तर ऐ चन्हां दा ओह् होर अग्गें जाने दे बजाए घटी जाए। इ'यै लोकां दी प्रार्थना हून होआ करदी ऐ ते लोक बी जो है ओह् सतर्क न ते कोशिश इ'यो ऐ प्रशासन दी कि कोई बी ऐसी घटना अगर होंदी ऐ ते कंट्रोल रूम बी स्थापत कीते गेदे न ते तुरंत जो ऐ लोकें दी जान माल दी रक्षा होई सके। फिलहाल अज्ज दी इस डोगरी दौरान रिपोर्ट च इन्ना के। कैमरामैन साहिबा भट्ट कन्नै मी देओ इजाजत। देखदे रहो न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल। तुस दिक्खा करदे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम। और डोगरी ग्राउंड रिपोर्ट दे बिच अज्ज अस तुसें लेई आए राजपुरा दे इलाके दे बिच। और इसलै अगर गल्ल करचै ते सदवाल ग्रां जेह्ड़ा बिल्कुल बन्ने आह्ले इलाके दे बिच और बिल्कुल बन्ने दे कंढै, यानी कि इंटरनेशनल बार्डर दे बिल्कुल लास्ट आह्ला ग्रां ऐ सदवाल, उस ग्रां दे बिच खड़ोते दे आं। और सरकार दी बक्खी दा मैडिकल फैसिलिटी दी अगर गल्ल करचै ते केईं सारे कदम चुक्केआ जा करदे न। ते इ'यां गै अगर गल्ल करचै कि तुस मेरे पिच्छे इक बिल्डिंग दिक्खा करदे ओ, एह् सरकार दी बक्खी दा जेह्ड़ा हैल्थ वैलनेस सैंटर जेह्ड़ा ऐ, ओह् इस इलाके दे बिच बनाया गेआ हा ताकि लोकें गी मैडिकल फैसिलिटी जेह्ड़ी ऐ ओह् दित्ती जा। लेकिन एह् गलाया जा करदा कि एह्दा कम्म जेह्ड़ा ऐ ओह् जेह्ड़ा पूरा होई चुके दा, लेकिन जेह्ड़ा जेह्ड़ा इंतजार जेह्ड़ा ऐ एह् कीता जा करदा कि एह्दी फैसिलिटी जेह्ड़ी ऐ, जेह्ड़ी लोकें गी ओह् जल्द थमां जल्द मिलै। लेकिन इंतजार एह् होआ करदा, लोक इस गल्ला दा इंतजार करा करदे न कि एह्दा जल्दी कोला जल्दी उद्घाटन कीता जा, चाहे ओह् हैल्थ डिपार्टमेंट दे उच्च अधिकारी न, चाहे ओह् जिला प्रशासन दे अधिकारी न, ताकि लोकें गी फैसिलिटी जेह्ड़ी ऐ तौले शा तौले लब्भै। लोक इ'यै मंग करा करदे न। लेकिन इसलै अगर गल्ल करचै ते अंदरा बिल्डिंग कंप्लीट होई चुकी दी ऐ और इसलै ग्राउंड दी गल्ल करचै ते ग्राउंड दा वर्क जेह्ड़ा ओह् रौंह्दा ऐ अजें। और कन्नै गै कन्नै तुस तस्वीरें दे बिच दिक्खा करदे ओ कि पूरे ग्राउंड दे बिच अगर गल्ल करचै ते जड़ी फैली चुकी दी ऐ, जेह्ड़ी ऐ कि इक आखी सकदे ओ कि सप्पें दा घर बने दा। और इ'यां गै अगर गल्ल करचै कि सरकार दी बक्खी दा केईं ऐसे प्रोजेक्ट जेह्ड़े न ओह् बनाए जा करदे, जिं'दी अनदेखी बी होआ करदी ऐ। और खासकर अगर गल्ल करचै, बिल्डिंग कंप्लीट ऐ, लोकें गी फैसिलिटी देना जेह्ड़ी ऐ ओह् बाकी ऐ। और एह् बी गलाया जा करदा कि सरकार दी बक्खी दा जेह्ड़ा कि इक प्राइवेट जेह्ड़ी बिल्डिंग ऐ ओह् ग्रांऽ दे बिच लेइयै ते ओह्दे बिच जेह्ड़ा इक सेंटर, जेह्ड़ा मैडिकल सेंटर ओह् चलाया जा करदा। इ'यां गै इद्धर दे सरपंच साढ़े कन्नै बने दे न विनय शर्मा होर, उं'दे कन्नै अस गल्ल करने आं। सरपंच साहब, किन्ने इलाके गी एह्दी मैडिकल फैसिलिटी जेह्ड़ी मिलनी ऐ और एह् कदूं दा कम्म चला करदा? खैर, असें दिक्खेआ हून कि बिल्डिंग कंप्लीट लब्भा करदी ऐ बाह्रा, ते अंदर जड़ी गै जड़ी होआ दी। केह् कुछ गलाना थुआढ़ा? दिक्खो, सारें कोला पैह्लें ते में आखां कि थुआढ़ा शुक्रिया जेह्ड़ा तुस अपना कीमती टाइम कड्ढियै बार्डर दे इस ग्रां च आए ओ। एह् जेह्ड़ी साढ़ी पंचायत ऐ, एह्दे बिच 11 ग्रां आंदे न। ते ग्राएं दे बिच तुहानू पता कि इसलै जां सानू जाने पौंदा ऐ रातीं घगवाल जाने पौग जां सांबे जाने पौग। तुहानू पता एह् ग्रां जेह्ड़े न बिल्कुल बार्डर कन्नै जुड़े दे ग्रां न। आए दिन जेह्ड़ा ऐ कि तुहानू पता कि बार्डर दे बिच हून सैंट्रल गौरमैंट दी मेहरबानी कन्नै थोह्ड़ा दा म्हौल शांत चला दा, नेईं ते होंदा कि शैलिंग दा डर गै रौंह्दा ते कोई ना कोई नुकसान होने दा डर रौंह्दा। अगर एह् जल्दी कोला जल्दी स्टार्ट होई जा ते साढ़े लोकें गी काफी बैनिफिट होंदा। तुहानू पता इसलै धान दा सीजन चला दा ऐ, जिमींदार जेह्ड़े न अपने खेतरें च कम्म करा दे न, उत्थै सप्प कीड़े दी ब्हार ऐ, ओह् बी डर रौंह्दा। लेडीज न, कुतै डिलीवरी केस होंदा जां कोई कुछ बी होंदा, अगर सानू एह् जेह्ड़ी ऐ मौके उप्पर इक फैसिलिटी गौरमैंट दी तरफा मिली जंदी ऐ ते काफी एह्दा जेह्ड़ा लोकें गी फायदा होंदा ऐ। अच्छा, बिल्डिंग दी गल्ल करचै, बिल्डिंग कंप्लीट होई गेदी ऐ, अर्थ वर्क, ग्राउंड वर्क अगर दिक्खेआ जा ते ग्राउंड आलमोस्ट जेह्ड़ा दिक्खो हून अंदर जाइयै गै पता चलदा, की कि इ'नें पैह्ले फेज दे बिच जेह्ड़ा इक ग्राउंड जेह्ड़ा फ्लोर हा ओह् बनाया हा। ओह्दे बाद इ'नें नैक्सट जेह्ड़ी ग्रांट आई ओह्दे बिच इ'नें दूआ छत्त बी जेह्ड़ा इसी बनाया। हून जेह्ड़ा मैह्कमा PWD आखदा कि असें आलमोस्ट कंप्लीट करे दे न, पर एह्दी ग्राउंड दी जेह्ड़ी हालत दिक्खने आं कि ओह् अगर कोई बी साढ़ा डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन दे जेह्ड़े ऑफिसर न, चाहे हैल्थ डिपार्टमेंट दे जेल्लै ऑफिसर आनगे ते सारें कोला पैह्लें जेह्ड़ा अगर हैल्थ डिपार्टमेंट दी कोई चीज़ उत्थै सफाई निं होग ते अच्छी निं लग्गग। ते मी उम्मीद ऐ कि जल्द कोला जल्द जेह्ड़ा ऐ, में थुआढ़े माध्यम कन्नै अपील करना चाह्न्नां कि इसी जल्द कोला जल्द जेह्ड़ी ग्राउंड ऐ इसी जरा ठीक तरीके कन्नै, साफ तरीके कन्नै इसी जि'यां बी ऐ पक्का करियै ते लोकें गी इक स्हूलत जेह्ड़ा जल्दी कोला जल्दी दित्ती जा। अच्छा, अगर इस हॉस्पिटल चालू, अगर एह् शुरू होई जंदा ते किन्ने इलाके गी फायदा, किन्नी पॉपुलेशन गी एह्दा फायदा लब्भग? दिक्खो, पंचायत दे बिच जि'यां में तुहानू दस्सेआ कि 11 ग्रांऽ न, ओह्दे कन्नै एडजाइनिंग जेह्ड़े साढ़े ग्रांऽ जेह्ड़े हैन, दो, तिन्न, चार ग्रांऽ होर पेई जंदे न। ओह्दे बिच एह् ऐ कि उ'नेंगी जेह्ड़ा उ'नें दूर जाना, अगर इत्थै फैसिलिटी सारी मिली जंदी ऐ ते ओह्दे कन्नै नेईं नेईं करदे बी बार्डर दे साढ़े मंगू चक्क बी कन्नै लगदा, उ'नेंगी बी एह् शार्ट पेई जंदा ऐ। फिर ओह्दे कन्नै सजाना ग्रांऽ पौंदा ऐ। ते एह् जेह्ड़ी ऐ काफी पॉपुलेशन, 6-7 ज्हार जेह्ड़े हैन, घट्ट कोला घट्ट जेह्ड़े लोकें गी एह्दा फायदा मिली सकदा। क्या एह् जेह्ड़ा हॉस्पिटल इत्थै चलना, क्या स्टाफ जेह्ड़ा ओह् ग्रांऽ दे बिच कोई प्राइवेट कमरा कराए पर लेइयै कम्म करा करदा? हां, काफी देर दा जेह्ड़ा इं'दा, पैह्ले इसी मैडिकल एड सैंटर आखदे हे, ते एह् जेह्ड़ा कि प्राइवेट अकोमोडेशन ऐ, कराए उप्पर लेदी ऐ, ते ओह् ऐ बड़ी इ'यां मतलब कि तंग नेही जगह, ते ओह्दे बिच इ'नेंगी काफी परेशानी ऐ। ते सारे लोकें दी इ'यै बार-बार डिमांड ऐ। अस बी अपने लेवल, में सरपंच होने दे नाते में बी डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन च जेह्ड़े PWD विभाग दे बंदे न, उं'दे कोल जंदा रौह्ना, जां हैल्थ आह्ले न, डाक्टर साहब न साढ़ियां, बड़ा अच्छा सनूरे दे बिच कम्म करा दियां न। साढ़ा आपस च तालमेल होंदा रौंह्दा, मीटिंग होंदी रौंह्दी ऐ, ते इ'यै कोशिश करा ने जल्दी कोला जल्दी एह् स्टार्ट होऐ ते लोकें दी बेह्तरी आस्तै इक अच्छा कदम जेह्ड़ा ओह् होऐ। बिल्कुल, सरकार दी बक्खी दा बड़ा अच्छा इक कदम चुक्केआ गेआ ऐ लोकें गी, खासकर बार्डर दे लोकें गी घर गै उं'दा इक मैडिकल दी फैसिलिटी देने ताईं। लेकिन लिहाजा अगर गल्ल कीती जा ते बिल्डिंग बने दे काफी चिर होएआ, लेकिन उद्घाटन जेह्ड़ा नेईं कीता गेआ, जेह्दी बजह कन्नै स्टाफ अंदर नेईं बैठा करदा। इक प्राइवेट अकोमोडेशन दे बिच जेह्ड़ा स्टाफ ओह् कम्म करा करदा ग्रांऽ दे बिच। और साढ़े कन्नै सरपंच बने दे, उ'नें गलाया कि केईं दफा असें मंग बी कीती ऐ कि इसी जल्दी शुरू कीता जा, और एह्दे शुरू होने कन्नै बार्डर इलाके दे केईं ग्राएं गी जेह्ड़ा ऐ ओह् बैनिफिट होना। और इ'यां अगर गल्ल करचै कि अगर कोई मैडिकल दी फैसिलिटी इ'नें लैनी होऐ ते इ'नेंगी जाने पौंदा, राजपुरा जाने पौंदा, घगवाल जाने पौंदा जां सांबा जाने पौंदा। ते इं'दा इही गलाना कि अगर ग्रांऽ दे बिच गै अगर एह् चीज बनाई गेदी ऐ, बिल्डिंग अगर बनाई दी ऐ, ते एह्दी स्हूलत जेह्ड़ी ऐ तौले थमां तौले जेह्ड़ी ऐ ओह् लब्भनी चाहिदी। लिहाजा हून जेह्ड़ा हैल्थ डिपार्टमेंट ऐ जां जिला प्रशासन ऐ, उसी उच्च कदम चुक्कने पौने न और तौले थमां तौले इस बिल्डिंग दा जेह्ड़ा उद्घाटन करियै और लोकें गी समर्पित करी देना चाहिदा, ताकि लोकें गी डोर स्टैप दे उप्पर गै जेह्ड़ी मैडिकल फैसिलिटी जेह्ड़ी ऐ उ'नेंगी ओह् लब्भी सकै। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दे बिच इस बेल्लै काफी ज्यादा गंदगी दा आलम दिक्खने गी लब्भा दा और भाजपा दी इस बेल्लै जेह्ड़ी ऐ काउंसल रियासी दे बिच बनी दी ऐ, लेकिन बदकिस्मती रियासी दे लोकें दी लगातार जेह्ड़ी ऐ ओह् गंदगी दा शिकार होंदे जा दे न। गली, चौक, चौराहे, नुक्कड़ें च, बिच बस स्टैंड दे बिच इस बेल्लै डंपिंग यार्ड बनी चुके दे न, लेकिन इस बेल्लै म्युनिसिपल काउंसल दे बिच जेह्ड़ा ऐ ओह् करोड़ां रपेऽ, लक्खां रपेऽ जेह्ड़े न ओह् स्वच्छता दा जेह्ड़ा ओह् स्वच्छता दी जेह्ड़ी लगातार जेह्ड़ी ऐ ओह् बखान कीता जा दा कि तुसें स्वच्छता जेह्ड़ी बनाई रक्खनी ऐ, लेकिन ओह्दा कोई जेह्ड़ा फायदा दिक्खने गी नेईं लब्भा दा। मेरे कन्नै लोकल गै सोहन कुमार होर न, सोहन कुमार होर न, इं'दे कन्नै गल्लबात करने आं कि आखिर सरकार ने जेह्ड़ा पैसा तुसें गी लक्खां करोड़ां रपेऽ जेह्ड़ा दित्ते दा ऐ, ओह् स्वच्छता गी जेह्ड़ा ऐ कायम रक्खने आस्तै दित्ते दा कि ना कि गंदगी दे जेह्ड़े हजारां टन जेह्ड़े ओह् ढेर लाने आस्तै दित्ते दा। सोहन जी, तुस दस्सेओ कि रियासी दे बिच इस बेल्लै केह् जेहा सूरत हाल न, केह् जेहा आलम दिक्खने गी लब्भा दा तुसें? जी करण जी, में तुसेंगी सनां, अस आए दिन दिक्खने होन्ने आं, रियासी बाजार च मेन बस स्टैंड ऐ और इन्ना कचरा, इन्ना गंद, म्युनिसिपैलिटी ने उत्थै अपना डंपिंग यार्ड बनाई रक्खे दा ओह्। ते आस पास रेह्ड़ियां बड़ियां न, खाने पीने दा समान बड़ा ऐ, उ'ऐ मक्खियां, गंद जो बी ऐ लोकें खाने यूज़ करा दे, उ'ऐ जा दा उत्थै। ते सोहन जी, इक चीज तुसेंगी पुच्छगा कि बस स्टैंड दे बिच, यानी कि दूर दराजी इलाके दियां गड्डियां जेह्ड़ियां इत्थै जिस बेल्लै पुजदियां न, लोक इक शैह्रा अच्छा मैसेज लेइयै जंदे न, लेकिन इत्थै गंदा मैसेज लेइयै जा दे कि किन्ना इस बेल्लै दुख लगदा कि जिस बेल्लै लोक अपने अपने घरें गी जंदे न, इ'यां आखदे कि सरकार नारा देआ दी कि घर घर तुसें स्वच्छता जेह्ड़ी ऐ ओह् फैलानी ऐ, लेकिन बिच बजार दे बिच बस स्टैंड दे जेह्ड़ा ओह् गंदगी दे ढेर जेह्ड़े लग्गे दे न, किन्ना गलत संदेश लेइयै जंदे ओह् लोक जेह्ड़े दूर दराजी इलाके थमां आंदे। सर बिल्कुल, ओह् जिसलै बजार आंदे दिखदे कि एह्दे कोला अस ग्रांऽ च गै ठीक आं, शैह्र च आइयै जिन्नी गंदगी ऐ, जो बजारें गलियां जिन्ना कचरा ऐ, सब उ'ऐ डंपिंग यार्ड, उत्थै गै गंद पाए दा, उत्थै गै ओह् कीते दा इ'नें। ते लोक ते गलत मैसेज जंदा ऐ म्युनिसिपैलिटी दा साढ़ा। तुसेंगी एह् बी लग्गा दा होना कि सरकार दे पैसें दा दुरुपयोग कीता जा दा। बिल्कुल, बिल्कुल सर। इन्ना लक्खां करोड़ां रपेऽ सरकार जेह्ड़ी देआ दी, स्वच्छ भारत अभियान मोदी होरें आखेआ कि चलाना ऐ। अवेयरनेस आस्तै। आहो, और म्युनिसिपैलिटी दी कारपोरेशन जेह्ड़ी बीजेपी दी गै रियासी चला दी ऐ, और उ'ऐ बिच बजार जेह्ड़ी दुनिया आ दी दूरों पारों दिक्खा दी ते केह् दिक्खा दी ऐ, गलत मैसेज जा दा ऐ। बिल्कुल गलत मैसेज बिल्कुल जा दा ऐ। और रियासी दे लोक तमाम जेह्ड़े न इस चीज़ दे उप्पर जेह्ड़ा विरोध बी करी चुके दे न और आवाज़ लगातार बुलंद करदे रौंह्दे न। रियासी दे बिच इन्ना ज़्यादा गंदगी दा जेह्ड़ा ढेर इस बेल्लै दिक्खने गी लब्भा दे न और गली, चौक चौराहें, नुक्कड़ें पर जेह्ड़े न इ'यै जेह् तुसेंगी आलम लब्भने न। और बिच बस स्टैंड दे डंपिंग यार्ड बनाना इक नाकाबलियत जेह्ड़ी ऐ, एह् हरकत जेह्ड़ी ऐ म्युनिसिपल काउंसल रियासी दी दिक्खने गी लब्भा दी ऐ। म्युनिसिपल काउंसल रियासी दे चेयरमैन सुदेश पुरी होर न और लगातार जेह्ड़े न सरकार दे लक्खां रपेऽ जेह्ड़े न ओह् स्वच्छता अभियान दे उप्पर जेह्ड़े न जरूर लाए जा दे न, अवेयरनेस कैंप लाए जा दे न। ईओ म्युनिसिपल काउंसल रियासी दे जेह्ड़े न ओह् बी लगातार जेह्ड़े न प्रयास जरूर करा दे न कि स्वच्छता जेह्ड़ा मैसेज जेह्ड़ा हर इक घर घर पुज्जे, लेकिन अपनी जेह्ड़ी हालात जेह्ड़ी ऐ म्युनिसिपल काउंसल रियासी दी जेह्ड़ी ऐ काफी ज़्यादा दयनीय बनी चुकी दी ऐ, जेह्दी बजह कन्नै इस बेल्लै किरकिरी म्युनिसिपल काउंसल रियासी दी जेह्ड़ी ऐ जरूर दिक्खने गी लब्भा दी ऐ। न्यूज़ 18 नैटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बार फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें गी अखनूर बिच लेई आए आं। में तुसें दस्सी ओड़ां कि अखनूर दा जेह्ड़ा खड़ाह टू कला रोड ऐ, काफी खस्ता हालत ऐ। इस सब च साढ़े कन्नै किश लोक बने दे न, उं'दे कन्नै गल्ल करगे। केह् परेशानियां आवा दियां तुसें कला तू जेह्ड़ा रोड खड़ाह ऐ, केह् परेशानियां आवा दियां तुसें? दिक्खो सर, जेह्ड़ा कला तू खड़ाह रोड ऐ, ओह् पिछले कोई 5-7 साल दा टुट्टेआ पेआ ऐ। साढ़े बच्चे जेह्ड़े स्कूल कालेज जंदे न, ओह् खड़ाह, अपने कला तू जेह्ड़ी साढ़ी गड्डियां जंदियां न, खड़ाह बच्चे जंदे न। ओह् रोड टुट्टेआ, ओह्दी इन्नी खस्ता हालत ऐ कि अगर एल्लै चाहे ते उद्धरै साढ़े पशु बी निं जाई सकदे हैन, जिद्धर एल्लै ओह् गड्डियां जा दियां न। अस एह् निं चांह्दे कि अगर रोड टुट्टे होने दे कारण साढ़े बच्चे स्कूल जंदे न, कल कोई ऐसा हादसा होई गेआ, ओह्दा कु'न जिम्मेवार होग? ते साढ़े बच्चे, और साढ़ा ओह् रोड इन्ना असें शार्ट ऐ कि अगर असें उद्धर दूई साइड देन जाना होऐ, कम से कम 10-12 किलोमीटर दा फर्क ऐ। ते साढ़ा एही आखना ऐ कि उसी रोड गी जल्द कोला जल्द पक्का कीता जा। पिछले दिन साढ़ी कुतै गल्लबात होई, ओह् आखदे न कि ओह्दे पर स्टे लग्गे दा ऐ। दिक्खो, स्टे तां अगर लग्गे दा, अगर स्टे लग्गे दा उसी, ते साढ़े लोकें दी कोई गलती निं ऐ। उसी स्टे गी अगर तोड़ना तां डिपार्टमेंट ने जां सरकार ने गै दिक्खना ऐ। तो जि'यां साढ़े उस रोड दा किन्ना बेनिफिट ऐ तुसें? उस रोड दा असें इन्ना बेनिफिट ऐ कि कम से कम बी अगर असें वाया सेला आह्ली च जाना होऐ, तो असें कम से कम बी इक अद्धा पौना घैंटे दा फर्क ऐ। अस चाह्न्ने आं कि उस जेह्ड़ा टुट्टे दा रोड ऐ, उसी जल्दी कोला जल्दी बनाया जा, जल्दी कोला जल्दी बनाया जा। साढ़ी इ'यै सरकार जां एलजी प्रशासन अग्गें मंग ऐ कि उस रोड गी जल्दी कोला जल्दी पक्का कीता जा। जि'यां कि इ'नें आखेआ कि उसी रोड दी जल्द कोला जल्द पक्के कीता जा, साढ़े कन्नै होर बी किश लोक बने दे न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां इ'नें आखेआ कि रोड दी काफी खस्ता हालत ऐ, कि'यां दिखदे ओ तुस इसी? सुनील जी, ये खड़ाह से जो कलां रोड है, इसकी बड़ी ही खस्ता हालत है इस समय। इस पर चलना बड़ा ही मुश्किल है, इस पर दुर्घटना होने का भी डर है। इस पर जो खड़ाह से कलां रोड है, तहसील हेडक्वार्टर, ब्लॉक हेडक्वार्टर सब यहाँ हैं। कम से कम 12-13 गाँवों के लोगों का ये रोड आने जाने का रोड है और उस रोड पर, वो रोड चलने लायक नहीं है। उसको अभी एक नाला टाइप वो बन गया हुआ है रोड। लेकिन ये रोड पहले पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट इसको देख रहा था, लेकिन अभी कुछ देर पहले, 6 महीने पहले प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के तहत इसको लाया गया और इसका टेंडर भी हुआ। टेंडर होने के बाद इसको काम शुरू आज तक नहीं हो पाया है, क्योंकि इसका ऐसा डिपार्टमेंट से पूछा गया, प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के जो भी अधिकारी हैं उनसे पूछा गया कि इसका काम करने में देरी क्यों लग रही है। उन्होंने ऐसा बताया कि ये स्टे, कोर्ट में जो कॉन्ट्रैक्टर है उसने स्टे लिया हुआ है। तो और हमारा यही है कि अगर स्टे लिया हुआ तो डिपार्टमेंट का ये फ़र्ज़ बनता है कि उस स्टे को जल्दी से जल्दी वेकेट कराएं, क्योंकि 12-13 गाँव के लोग जो हैं वो सफ़र कर रहे हैं, उनके आने जाने का कोई भी साधन नहीं है इस तरह से। और गाँव के लोगों का यही कहना है सबका, हमारी ये मांग है कि जल्द से जल्द इस जो खड़ाह से कलां से जो रोड है, इसकी मरम्मत जो जल्द से जल्द करवाई जाए और इसका स्टे वेकेट डिपार्टमेंट जल्द से जल्द करवाए। और अभी तो इस पर जो पीडब्ल्यूडी के अधिकारी हैं उनसे बात करते हैं, बोलते हैं कि यह प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के तहत ये पीएमजीएसवाई डिपार्टमेंट है, वही बनाएंगे। लेकिन पीएमजीएसवाई वाले ये कहते हैं कि इसको पीडब्ल्यूडी के जो अधिकारी हैं वो भी इसको काम करवा सकते हैं। अभी तक हमने उनसे एनओसी नहीं ली हुई है, लेकिन अब ये कोई भी, ना ही प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के तहत इसका काम शुरू हो पा रहा है, ना ही पीडब्ल्यूडी के तहत इसका काम शुरू हो रहा है। तो हम ये कहते हैं कि हमारा यही अनुरोध है माननीय उपराज्यपाल मनोज सिन्हा जी से कि इसका काम जो है जल्द से जल्द शुरू किया जाए। प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के तहत जो इसका टेंडर हुआ है, या तो उस जो स्टे हुआ उसका स्टे वेकेट कराया जाए, या तो फिर से रीटेंडर करके जल्द से जल्द इस काम को शुरू किया जाए, ताकि जो 12-13 गाँव के लोग सफ़र कर रहे हैं रोड की खस्ता हालत के कारण, तो इसको जल्द से जल्द शुरू हो। इसलै केह् स्थिति बनी दी ऐ उस रोड दी? सर, इस समय उसकी बड़ी ही खस्ता हालत है। वो एक नाला टाइप बन गया हुआ है, बरसात का टाइम है, उसमें कीचड़ और भी बड़ी सारी टहनियाँ गिर रही हैं, लेकिन उसकी ओर ना ही प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के अधिकारी ध्यान दे रहे हैं, ना ही पीडब्ल्यूडी के अधिकारी ध्यान दे रहे हैं। तो हमारा यही कहना है कि जल्द से जल्द इस रोड का काम है वो शुरू किया जाए और ये जो हमारे 12-13 गाँव के लोग हैं उनको राहत मिले। जि'यां कि इं'दा आखना हा कि जेह्ड़ी ओह् रोड दी बड़ी गै खस्ता हालत ऐ, इं'दा एह् आखना कि जेह्ड़ा ओह् रोड ऐ ओह् नाला बनी चुके दा, असें आने जाने च काफी ज्यादा प्रॉब्लम आंदी ऐ। हून दिक्खना एह् होग कि सरकार इं'दे लोकें दी कोले तक डिमांड पूरी करदी ऐ। न्यूज़ 18 लेई सुनील सिंह बाबू, अखनूर। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि इसलै साढ़ी टीम जेह्ड़ी ऐ दन्नी बागता इलाके च पुज्जी दी ऐ। इत्थै इक ऐतिहासिक दंगल जेह्ड़ा ओह्दा आयोजन कीता गेआ। दूरा दूरा पलवान जेह्ड़े आ ओह् इत्थै पुज्जे दे हे, बाहरी राज्यें दे बी। अज्ज साढ़े कन्नै इस जेह्ड़ा पूरा कार्यक्रम कन्नै जुड़ा करदे न दविंदर सिंह बिंदु, इ'नें पुच्छने आं। जी सर, किन्ना पराना ऐतिहासिक दंगल ऐ? और एह् बजुर्गें दी चलाई दी रीत ऐ, बड़ा पराना। साढ़े जन्म कोला बजुर्ग बी आखदे न, जदूं दे बजुर्ग, उं'दे बजुर्ग इस दंगल गी करवांदे न, उं'दी रीत गी अस अग्गें बधा करने आं। एह् बाबा पीर बादशाह महाराज लखदाता जी उं'दी याद च करने आं, तां कि अपने इलाके दी भलाई ताईं, अपने इलाके दी तंदरुस्ती ताईं, माले मनुक्खे दे बरकत बाद्धे ताईं एह् पीर बाबा साहब दे नांऽ दा दंगल करवाने आं अस। किन्नी दूरों दूरों आंदे न एह् पलवान? एह् पलवान नार्थ इंडिया सारे दे औंदे न, एमपी दे आए दे हे, दिल्ली दे, हरियाणा, पंजाब, हिमाचल, जम्मू कश्मीर, सारे पलवान आए दे हे। एह् थुआढ़े सामने न, हरियाणा दे पहलवान, पंजाब दे पहलवान, सारे। केह् दिखदे ओ, इ'यै लेह् आयोजन होंदे कन्नै कि'यां अपनी परानी उं'दे कन्नै जुड़ने दा मौका मिलदा नौजवानें गी? इ'यै लेह् आयोजन कन्नै साढ़े यूथ गी बी थोह्ड़ा बहुता प्रेरणा मिलदी ऐ भई अस बी नशे गी छड्डियै ते स्पोर्ट्स औचै, पहलवानें गी दिक्खियै अपनी जिंदगी बधाचै। जिम ज्वाइन करदे मुंडे, स्पोर्ट्स करदे। साढ़े लोकल पहलवान बड़े अच्छे अच्छे रेह् न। हून पिच्छें जेही उं'दी डैथ होई ऐ, दित्तू राम पहलवान हे, उ'नें 60 साल दी एज तक पहलवानी कीती और पूरे पंजाब, हरियाणा और हिमाचल दे लोकें गी ओह् आखा दे 26 साल लगातार मंगलूर और डिंगियां और दन्नी बागता उ'नें मल्ली लेई ही। उ'नें दिखदे होई फिर ओमकार सिंह पहलवान साढ़ा बीएसएफ आह्ला, ओह् बी कोई 15-20 साल उ'नें बी मालियां लेइयां। हून थोह्ड़ा मेरी एज दा ओह्, 57-58 साल एज दा, हून थोह्ड़ा पैह्लवानी छड्डी गेदा, हून नमें पलवान, नमें मुड़े बड़े अच्छे घुला दे न, लोकल बी हैन, बाकी बी सारे घुला दे न। इक पासै दिक्खने कि नशे आह्ली बी बड़ी जेह्ड़ी नौजवान युवा पीढ़ी तबाह होआ करदी नशे कन्नै, केह् सनेहा रौह्ग तुं'दी तरफा? मेरी तरफा इ'यै सनेहा भई नौजवान जेह्ड़े न, इ'नें पलवानें गी दिक्खियै अपनी जान बी बनान, अपना शरीर बी बनान। जिम बी ऐ साढ़े इत्थै लोकल, जिम बी ज्वाइन कीते दा। ते अस चाह्न्ने आं नमीं जेह्ड़ी पीढ़ी ऐ, ओह् बी स्पोर्ट्स आह्ली साइड और नशे कोला दूर र'वै, स्पोर्ट आह्ली साइड उं'दा झुकाऽ र'वै। ओलंपिक गेमां न, अज्ज मीडिया इन्ना स्ट्रांग ऐ, हर जेह्ड़ा टूर्नामेंट ऐ ओह् मीडिया च आंदी ऐ और स्पोर्ट्समैन दिखदे न। ते अस चाह्न्ने आं नौजवान जेह्ड़े न, पढ़ाई आह्ले पासै, स्पोर्ट्स आह्ले पासै, ते अपने मां प्यो दा नांऽ, अपने इलाके दा नांऽ, अपने देश दा नांऽ उच्चा करन। बिंदु, दिक्खेआ कि इत्थै मुस्लिम भ्राऽ बी आए दे, सरदार भ्राऽ बी आए दे, केह् दिखदे ओ कि नेह् आयोजनें कन्नै किन्ना भाईचारा जेह्ड़ा ओह् कट्ठा होंदा ऐ और भाईचारा किन्ना मजबूत होंदा ऐ? में तुहानू सनाना, एह् साढ़ा कंढी एरिया कठुए दा, भाईचारा इत्थै मिक्स पापुलेशन ऐ, सारियां कौमां रौंह्दियां न, आपूं च पूरा भाईचारा रक्खे दा, इक दूए ध्यारें च, छिंज मेलें च, नरातें च, हर कौम गुरुद्वारा, इत्थै साढ़े लोकल गुरुद्वारा बी ऐ, मस्जिदां बी हैन, मंदर बी हैन, हर जगह सारे आपस च मिक्स होइयै जन्ने आं ते आपूं च सारें भाईचारा बनाई रक्खे दा। अग्गें बी नेह् प्रोग्राम होंदे रौह्ङन? बिल्कुल होंदे रौह्ने न। हर ग्रां च 2 दिन पैह्लें जखोल छिंज ही, पिछले कल मालनी ही, 13 तरीक मंगलूर ही, 10 तरीक डिंगियम ही, 10 तरीक, में देसी तरीक दी गल्ल करा ना। जी, जी। ते इत्थै एह् जेह्ड़ा म्हीना चलदा, इस म्हीने च पैह्ली तरीक कोला लेइयै पूरे म्हीने छिंजां होंदियां न। हून 2 दिन बाद चनपरे च बी ऐ, जठाने च ऐ, अपने ढोरसी च ऐ, छिंजां चला दियां न। अग्गें बी रौह्ङन नेह् प्रोग्राम? बिल्कुल जी, तंदरुस्ती र'वै, पीर बाबा बादशाह महाराज दा आशीर्वाद र'वै सारे लोकें पर। अस तंदरुस्त रौह्चै, भाईचारा बनाई रखचै ते होर एह् स्पोर्ट्स जिन्नियां बी हैन, जिन्नियां बी एक्टिविटियां न, करदे रौह्चै। हां, बिल्कुल, बड़ी अच्छी गल्ल इ'नें बोली, नौजवानें कन्नै सनेहा दित्ता कि नशे कोला बाह्र आइयै कुतै ना कुतै जेह्ड़ी साढ़ी पुरानी ऐतिहासिक खेढां न, उं'दे कन्नै जुड़न। इक भलवान साढ़े कन्नै ऐ जी। भलवान जी, क्या नाम है? मेरा नाम रोहिंद्र है। कहाँ से आए हो भलवान जी? दिल्ली से। तो किस तरह का लगा खेल यहाँ? बहुत अच्छा था इन्होंने, पहली बार वाला, और मैं जम्मू में भी पहली बार आया हूँ, बहुत अच्छा दंगल कराया इन्होंने। जी, जी। और भी साथी आए थे? हाँ, एक दो साथी और आए हैं मेरे साथ में। यहाँ के लोग कैसे लगे आपको? यहाँ के लोग भी अच्छे हैं, हमारे साइड के भी अच्छे हैं, वो तो लोगों पे डिपेंड करता है और अपनी अपनी सोच पे डिपेंड करता है। तो आपका स्वागत किस तरह हुआ यहाँ पर? लोगों ने कितना मज़ा आया आपको? लोगों ने बहुत अच्छा स्वागत करा, लोग मुझे बहुत प्यार करते हैं, मैं पहली बार आया हूँ, बहुत अच्छे लोग हैं इधर भी। तो युवा पीढ़ी जो गलत राह पे है, क्या संदेश रहेगा आप जिस तरह इस खेल से जुड़े हुए हैं? संदेश तो ये रहेगा, सुबह शाम प्रैक्टिस करनी चाहिए, नशे से दूर रहना चाहिए, एक्सरसाइज वगैरह ज़्यादा करना चाहिए और मेडिटेशन करना चाहिए, मेडिटेशन करना चाहिए। तो आप बाहर भी गए हैं खेलने के लिए? वो खिलाड़ी यहाँ पर आए थे? नहीं, हम सभी स्टेट में जाते हैं ना, हमारी कुश्तियाँ बनती हैं। जी, जी, जी। तो सभी जगह जाते हैं, सभी फिर जगह। आएंगे जम्मू कश्मीर आप खेलने? हाँ, बुलाएंगे, ज़रूर आएंगे। बिल्कुल, बड़ा अच्छा सनेहा इ'नें दित्ता। इ'नें आखेआ कि अगर नशा करना ही है तां अपनी जिंदू दा नशा करो, अपनी सेह्तू दा नशा करो। गलत राह पर जेह्ड़े नौजवान न, तुसें दिक्खेआ कि साढ़ी नमीं जनरेशन जेह्ड़ी कुतै ना कुतै खराब होआ करदी। और दविंदर सिंह बिंदु होरें बी आखेआ कि नेह् इतिहासिक दंगल जेह्ड़े इं'दे इलाके च अग्गें होंदे रौह्ङन और कुतै ना कुतै भाईचारे गी अग्गें बढ़ांदे होई नेह् मुकाबले अग्गें बी होङन, तां कि साढ़ी नमीं जनरेशन जेह्ड़ी कुतै ना कुतै पराने ऐतिहासिक साढ़े खेढां कन्नै जुड़ी र'वै। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। बंद हो गई। हालांकि ये भूस्खलन काफी कम था।